कंदासीं। एग्रीकल्चर ऐं रेवेन्यू डिपार्टमेंट गॾिजी पंहिंजे इलाइक़े जे सभिनी आबादगारनि जी जेका आहे उहा रजिस्ट्रेशन कंदो ताकी असां हारी कार्ड ठाहे सघूं। इन हारी कार्ड जे ज़रिए सां असां पंहिंजे हारियुनि जी जेका आहे सहायता करे सघूं, उन्हनि जी मदद करे सघूं, उन्हनि खे रजिस्टर करे सघूं, उन्हनि जी जेका आहे उहा डेटा कलेक्ट करे सघूं। इंशाअल्लाह असांजी हीअ तक़रीब जेका आहे उहा असां कोशिशि कंदासीं त जेतिरो जल्दी थी सघे। तव्हांजो क़ीमती वक़्तु आहे। मां गुज़ारिश कंदुसि असांजे घोटकी ज़िले जे साईं डिप्टी कमिश्नर साहब खे त हू अचनि इफ़्तिताही कलमात सां हिन जेको आहे उहो तक़रीब जी शुरूआत कनि। डिप्टी कमिश्नर साहब घोटकी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मौजूद मेहमानान गिरामी, खासतौर पे डिस्ट्रिक्ट काउंसिल के चेयरमैन मकबूल खान साहब, हमारे नहायती मौजूद स्टेट्समैन पॉलिटिशियन लोगों के अंदर अपने एक मुनफरिद रिस्पेक्ट रखने वाले बारिक इत्ताफ़ी साहब, तमाम दीगर मेहमानान गिरामी, आप सबका बहुत शुक्रिया कि आपने ये एक ऐसे लम्हे में जब डिस्ट्रिक्ट की न सिर्फ डिस्ट्रिक्ट की बल्कि पूरे सूबे की जो तारीख है वो तब्दील होने जा रही है, वक्त निकाला और इस प्रोग्राम में हिस्सा लिया। मैं बहैसियत डिप्टी कमिश्नर ये बताना चाहूँगा कि पाकिस्तान, जो कि आपको पता है हमारा एक ज़रई मुल्क है, और इस ज़रई शोबे के हवाले से हमारा जो GDP है, जो हमारी लोकल प्रोडक्शन है, उसके अंदर ज़्यादा से ज़्यादा जो हमारा शेयर होता है वो ज़राअत सेक्टर का होता है। ये तारीखी तौर के ऊपर पंजाब के साथ साथ सिंध हमारा उसके बराबर चलता आया है, और सिंध के लोग भी इतना ही इस जो हमारा एग्रीकल्चर है इसमें इतना ही रोल प्ले करते आए हैं जितना पंजाब करता है। फ़र्क सिर्फ इतना ये है कि पंजाब के अंदर जो कुदरती निज़ाम है वो ज़्यादा बेहतर था, सिंध के अंदर आहिस्ता आहिस्ता बेहतर किया जा रहा है। मौजूदा हुकूमत, इसकी तरजीह तमाम वो इदारे, तमाम वो लोग जो कि ज़राअत से वाबस्ता हैं, उनकी फलाह बहबूद है। बल्कि मैं अगर ये कहूँ कि लोगों की फलाह बहबूद हमारी सिंध हुकूमत की तरजीहात में अव्वल नंबर पर है, ये गलत नहीं होगा। इस वक्त आपको पता है सारी दुनिया में अगर पाकिस्तान का नाम किसी ऐसे सोशल प्रोग्राम के वजह से लिया जाता है जिसमें गरीबों की मदद की जा रही हो, तो उसमें बेनज़ीर इनकम सपोर्ट का प्रोग्राम हमारा जो है सारी दुनिया में उसने हमारे मुल्क के लिए इज़्ज़त अफजाई का बाइस बना है। इसी तरह से इसी सारी कोशिश को हुकूमत सिंध ने कोशिश की कि इसको मज़ीद आगे लेके जाया जाए, मज़ीद लोगों में इसके जो तासुरात हैं, इसके असरात हैं, उनको बढ़ाया जाए। ख़ास तौर पे 2022 के फ्लड्स के बाद हुकूमत ने महसूस किया कि हमारे जो लोकल ग्रोअर्स हैं, जो हमारे छोटे किसान हैं, उनकी फलाह बहबूद के लिए और मज़ीद कोशिश करनी चाहिए। ये बेनज़ीर हारी कार्ड उसी सिलसिले की एक कामयाबी है, और इसका टारगेट तमाम वो सिंध के छोटे हारी हैं जो वक्तन फ़वक्तन न सिर्फ फ्लड यानी सैलाब से परेशान होते रहे, बल्कि उनको मुश्किलात में और ना अच्छा बीज ना मिलना, पेस्टिसाइड जो कि अदवायात होती है वो ना मिलना शामिल है। ये एक मुकम्मल प्रोग्राम बनाया गया है जिसका शुरुआत आज होने जा रही है, जिसके तहत तमाम छोटे जो काश्तकार हैं उनको गवर्नमेंट की पूरी सपोर्ट दी जाएगी, और हमारे लिए बहैसियत घोटकी के अवाम के लिए ये एक बाइस फ़ख्र बात है कि ये जो एग्रीकल्चर डिपार्टमेंट है, इसके मिनिस्टर जो हैं हमारे सरदार मोहम्मद रशीद खान साहब, उनका ये ब्रेन चाइल्ड है, उनका आइडिया है, और इससे पूरा सिंध घोटकी के लिए आज एक बहुत बड़ा एक दिन है। इसीलिए इस घोटकी में आप सबको मदऊ किया गया है, इसीलिए आज आप इस तकरीब को विटनेस करेंगे। मैं मज़ीद वक्त ना लेते हुए तमाम मेहमानान गिरामी का शुक्रिया अदा करूंगा जिन्होंने अपना कीमती वक्त देकर इसको कामयाब किया, और वापस अपना डायरेक्टर एग्रीकल्चर साहब को रिक्वेस्ट करूंगा कि इसको तकरीब को मज़ीद आगे बढ़ाएं। बहुत शुक्रिया। पाकिस्तान जिंदाबाद। मेहरबान डिप्टी कमिश्नर साहब, हिकिड़ो दफ़ो वरी स्टेज ते वेठल सभिनी मानायतनि महिमाननि खे दिलि जे गहराइनि सां भलीकार कयूं था। उन्हनि जा ममनून ऐं मशकूर आहियूं जो इंतिहाई पंहिंजे क़ीमती वक़्त मां जेको आहे उहो कुझु घड़ियूं कढियूं ऐं असांजे प्रोग्राम खे हिन जी शिरकत सां जेको आहे उहो रौनक मिली। 14 चंड लॻा
इंशाअल्लाह असांजी क़यादत मुतहरिक आहे, असांजी क़यादत जवान आहे, असांजी क़यादत असांजे मसइलनि खां वाक़ुफ़ु आहे। उहो ॾींहुं परे न आहे जंहिं ॾींहुं असां जेको आहे उहो ज़राअत हिन मुल्क में जेको आहे उहो करंगे जी हॾी जी हैसियत रखे थी पई। उहो ॾींहुं परे न आहे जॾहिं असांजी क़यादत ऐं असांजे हारी असांजे अवाम ऐं असांजी क़यादत गॾिजी ज़राअत जी बहितरीअ जे लाइ इंशाअल्लाह इक़दामात कंदासीं। जिन इक़दामात जा नताइज जेके आहिनि उहे इंशाअल्लाह असांखे ॾिसण में ईंदा। बग़ैर कंहिं देरि जे वरी असांजी बदकिस्मती आहे जो असां कराची सां कनेक्ट नथा थी सघूं पिया। बग़ैर कंहिं देरि जे असां पंहिंजी क़यादत जेको आहे उहो सरदार बारी ख़ान पिताफ़ी जंहिंजो ज़राअत में ख़ुदि वॾो नालो आहे, जेको पाण उहो प्रोग्रेसिव ग्रोअर बि आहे, ज़राअत सां इश्क बि रखे थो पियो। असांजा साबिक़ा जेके आहिनि उहे मिनिस्टर बि आहिनि। असां गुज़ारिश कंदासीं सरदार बारी ख़ान पिताफ़ी साहिब खे त उहे अचनि ऐं पंहिंजे ख़्यालात ॾियो। सरदार बारी ख़ान पिताफ़ी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मोहतरम मंगूर खान मेयर साहब, चेयरमैन डिस्ट्रिक्ट काउंसिल गुरकी, मोहतरम कमिश्नर साहब, डिप्टी कमिश्नर साहब, हमज़ा खान ऐं बाक़ी जेके हिते मौजूदु आहिनि, ख़ासि तौर ते डायरेक्टर पंहिंजो एग्रीकल्चर डिपार्टमेंट जंहिं प्रोग्राम रखियो आहे, ऐं हिन इलाक़े में मौजूदु सभई असांजा वर्कर, ज़ियालो, ज़मींदारो, मौज़िन सभिनी खे अस्सलाम वालेकुम। आऊं ॿ टे लफ़्ज़ ॻाल्हाईंदुसि। ऐं इंतिहाई ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे त जहिड़े तरीक़े सां पूरी दुनिया में मुख़्तलिफ़ सर्वे थियनि था त सोशल वर्क जे हवाले सां, ग़रीब माण्हुनि जी ख़िदमत जे हवाले सां कहिड़ा प्रोग्राम आहिनि ऐं कहिड़ियूं गवर्नमेंट्स आहिनि उहे हलाइनि पियूं। ऐं सभ खां वॾो जेको नालो ईंदो आहे उहो बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जो नालो ईंदो आहे। ऐं असांजी ख़ुशकिस्मती आहे जो असांजे ज़िले जे ई नौजवान लीडर ऐं असांजे नौजवान बहादुर लीडर जेको आहे उहो हिन डिपार्टमेंट जो मिनिस्टर आहे। ऐं उनजे हथनि सां ई जेको प्रोग्राम जेको बेनज़ीर हारी कार्ड प्रोग्राम आहे उहो स्टार्ट थियणु वञे पियो। ऐं इन सां असीं इहा उमेदु रखूं था असांजा जेके हारी नारी दोस्त आहिनि उन्हनि सभिनी जो फ़ाइदो थींदो। मुंहिंजे ख़्याल में शायदि ही 25 एकड़नि ताईं जेका सब्सिडी ॾिनी वेंदी मुख़्तलिफ़ मरहलनि में ऐं मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि में ज़िमेदारनि खे हिन कार्ड जे ज़रिए उहा सब्सिडी उहा अवेल करे सघनि था। ऐं जेके इहे असांजा ज़िमेदार ॿाहिरि वेठा आहिनि, ही तक़रीबन सभई हारी नारी आहिनि, सभिनी जी ज़िमेदारी सां कमु आहे। उन्हनि खे आउं एतिरी गुज़ारिश ज़रूरु कंदुसि त जेके बि सरकार जा प्रोग्राम ईंदा आहिनि असांजी तवजा उन ते ज़रूरु हूंदी आहे त भई हितां हीअ असांखे सब्सिडी मिलंदी, हितां हीअ शइ मिलंदी, हितां हीअ शइ मिलंदी। पर उन सां गॾोगॾु असांखे रिसर्च तरफ़ वञणु घुरिजे। असांखे असांजी जेका एग्रीकल्चर आहे उनखे थोरो मॉडर्न अंदाज़ में कल्टिवेट करणु घुरिजे। असांखे पंहिंजी एग्रीकल्चर खे बहितर करणु घुरिजे। मां पूरे डिस्ट्रिक्ट घोटकी में ॾिसां थो, मूंखे हिते एग्रीकल्चर जेका प्रोग्रेस आहे उहा तमामु घटि ई नज़र अचे थी। माण्हू टनल फार्मिंग मां तव्हांखे हिकिड़ो ॿुधाईंदो हलां त 90s जे दौर में टनल फार्मिंग ते मूंखे यादि आयो 90s जे दौर में पूरी इंटरनेशनल लेवल जी हिकिड़ी सर्वे आई त भाॼियुनि जी खोट थींदी पई वञे ऐं उन खोट खे पूरी दुनिया में कीअं पूरो कजे। मुख़्तलिफ़ ममालिक जेके आहिनि उहे पंहिंजी पंहिंजी रिसर्च खणी आया ऐं उते जॾहिं टनल फार्मिंग साम्हूं आई त उनखे हिकिड़ो आसान तरीक़ो सम्झी करे पूरी दुनिया उन टनल फार्मिंग ते कमु कयो ऐं उन टनल फार्मिंग जे ज़रिए अॼु पूरी दुनिया में भाॼियूं जेके आहिनि उहे बाक़ाइदे तमामु वॾे पैमाने में मौजूदु आहिनि ऐं हर जॻह ते तव्हांखे मिली थी वञनि। ऐं अहिड़े तरीक़े सां मुख़्तलिफ़ टेक्नोलॉजियूं उहे साम्हूं अचनि पियूं। दुनिया ही जेके असां वटि गर्मी आहे या असां वटि तमामु सख़्तु सर्दी आहे, ही जेको क्लाइमेट चेंज आहे, इन सॼे जो जेको कारण आहे असीं हिकिड़ो इल्ज़ाम इहो ज़रूरु रखूं था त गाॾियूं धुओं छॾनि थियूं, फैक्ट्रियूं लॻल आहिनि, हीअ फैक्ट्री जे करे थिए थी। पर जेका असांजी एग्रीकल्चर प्रैक्टिसिस आहे तव्हां उनखे जेकॾहिं वञी करे तफ़सील सां पढ़ंदो त 40% पूरी दुनिया में ही जेका कार्बन एमिशन थिए थी अमेज़ॉन में उहा असां एग्रीकल्चर प्रैक्टिसिस जे करे थिए थी। असीं जेके हर हणूं था, असीं जेके पेस्टिसाइड इस्तेमालु कयूं था,
असीं जेके असांजो जेको सिंथेटिक तरीक़ेकार आहे जंहिंमें असां भाण ॾियूं था यूरिया ॾियूं था इहे सभई तरीक़ा इहे तव्हांजे एटमॉस्फेयर खे ख़राबु कनि था तव्हांजी कार्बन एमिशन में पंहिंजो हिकिड़ो किरदारु अदा कनि था ऐं उनजे लाइ पूरी दुनिया ऑर्गेनिक न वञे पई पूरी दुनिया नेचर न वञे पई ऐं उन नेचर जे हवाले सां आऊं बि हिकिड़ो मूं नंढिड़ो हिकिड़ो स्टेप खयो आहे सदा साहिब अव्हांखे बि दावत आहे ऐं कमिश्नर साहिब खे बि दावत आहे तव्हां अचो मां तव्हांखे मूं हिकिड़ो नंढिड़ो बाग़ लॻायो आहे उहो बाग़ तव्हांखे ॾेखारियां ऐं उहो आहे पिकनिक ते PQNK पायदार कुदरती निज़ाम काश्तकारी जंहिंमें असां बाग़ पोखे छॾे ॾिनो आहे उनखे न असां यूरिया ॾियूं था न उनखे स्प्रे कयूं था न उन ते का ॿी शइ कयूं था उनखे हेठां मल्च करे छॾी आहे ऐं उहो बाग़ पंहिंजो पाण ग्रो थिए पियो ऐं अव्हांखे ॿुधाईंदो हलां त असां जेकॾहिं ऑर्गेनिक ते बि वञूं था त 14 न्यूट्रिएंट्स आहिनि जेके मैक्रो एंड माइक्रो जेके न्यूट्रिएंट्स आहिनि असीं पंहिंजे फसलनि खे ॾींदा आहियूं पर उहे 14 जा 14 असां न ॾींदा आहियूं जेके बेसिक उहा मैक्रो न्यूट्रिएंट्स आहिनि असां उहे ई ॾींदा आहियूं जीअं नाइट्रोजन थी वई फास्फोरस थी वई त अहिड़े क़िस्म जूं शयूं असां ॾींदा आहियूं जेके माइक्रो न्यूट्रिएंट्स आहिनि उहे उन्हनि खे न पुॼी सघंदा आहिनि ऐं ऑर्गेनिक ते बि असांखे ॿाहिरियां उहे शयूं विझणियूं कोन थियूं पर जेकॾहिं असां सॉइल बायोलॉजी खे डेवलप कयूं था बेसिकली पायदार कुदरती निज़ाम काश्तकारी आहे सॉइल बायोलॉजी ते ऐं जेकॾहिं असीं सॉइल बायोलॉजी खे डेवलप कयूं था त हिन धरती जे अंदरि सॉइल बायोलॉजी जॾहिं डेवलप थिए थी छो त असां हर हणी ऐं असीं पंहिंजे ज़मीननि जे मथां जेको आहे फसलूं साड़ण लाइ बाहि ॾेई असां पंहिंजी जेका सॉइल आहे उनखे डेड बणाए छॾियो आहे ऐं उहा मुर्दा बणिजी वई आहे उनखे जेकॾहिं असीं लाइव कयूं था ज़िंदा कयूं था त तमामु तर न्यूट्रिएंट्स नेचुरल तरीक़ेकार सां उन ॿूटे खे मिली था वञनि उन फ्रूट खे मिली था वञनि उन्हनि अजनास खे मिली था वञनि जंहिंजे करे हीउ जेको नेचुरल सिलसिलो आहे इहो मोर देन ऑर्गेनिक आहे ऐं पूरी दुनिया में तव्हां हलिया वञो टीड़ ते ऑर्गेनिक शयूं विकामबियूं आहिनि ऐं हीअ त उन खां बि वधीक अॻिते आहे ऐं असां न सिर्फ़ु हिननि मां जेके हीअ ख़ासि तौर ते छो त असांजो चेयरमैन साहिबु उहो बि नौजवान आहे ऐं चेयरमैन साहिबु बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु पूरे पाकिस्तान में हले थो ऐं पूरे पाकिस्तान में हली करे हिकु जाइ ते वञे थो ऐं पॉलिटिकल मसइलनि में बि हुन साबित कयो आहे त उहो मैच्योरिटी सां सभिनी शयुनि खे खणी थो हले ऐं सोशल वर्क जे हवाले सां ऐं जेके सोशल कमकार आहिनि उन्हनि जे हवाले सां बि या जेके ग़रीब मिसकिन माण्हू आहिनि तव्हां जेकॾहिं ॾिसंदव त जेके सैलाब आयो उन खां पोइ ई थाट आयो त हारी कार्ड बि ॾिनो वञे ऐं हिकिड़ी यूसी में 2,000 माण्हुनि जा घर ठहनि पिया इहे सारा क्रेडिट जेके आहिनि एॾी वॾी हाउसिंग स्कीम पूरी दुनिया में कंहिं बि मुल्क में जेको आहे गवर्नमेंट जे तरफ़ां पब्लिक सेक्टर जे तरफ़ां न हलाई वई आहे इहा पाकिस्तान पीपुल्स पार्टी असांजे चेयरमैन साहिब जो असांजे CM साहिब जो असांजी लीडरशिप जो इहो सिधो क्रेडिट आहे ऐं उहे कमु कनि पिया ऐं उन्हनि जी लीडरशिप में सरदार मोहम्मद खान महर साहिबु हिकिड़ो क़दम खणी आया आहिनि ऐं अलाह उन्हनि खे ज़िंदगी बि ॾे कामयाबी बि ॾे ऐं अलाह उन्हनि जे हिन प्रोग्राम खे बि कामयाबु करे ताकी तमामु हारे नारे जी ख़िदमत थी सघे ऐं बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम वांगुरु ई हीउ जेको प्रोग्राम आहे इहो सिंध में कामयाबु वञे ऐं उनखां पोइ पूरो पाकिस्तान हिन प्रोग्राम खे फॉलो करे तव्हां सभिनी जी वॾी महिरबानी जी ॿुधो जी पहिरियों मुबारकबाद ॾियणु चाहियां त जो पंहिंजी लीडरशिप चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब खे सरदार मोहम्मद उस्मान साहब के CM साहब के और सरन को आख़िर में और सरन को ज़रूरी पंहिंजे हारनि खे माशाल्लाह जेको हारी इनिशिएटिव कार्ड जो थियो आहे सरन को वधीक फ़ाइदो और इंशाल्लाह ये शुरुआत घटि नंबर ॿुधायो वियो आहे हारी स्टार्टिंग में काफ़ी वॾे पैमाने ते इंशाल्लाह इहो प्रोजेक्ट पंहिंजो हलंदो और जीअं पंहिंजो बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम आहे उन वांगुरु इंशाल्लाह उन उते सेम स्केल ते पंहिंजो इरादो आहे त उन जे सेम स्केल ते पाण सॼा हिते जेके मौजूदु आहियूं ऑलमोस्ट सॼा लिंक आहियूं ज़मीननि सां ज़मीनदारी सां पाण सभिनी सां जेको बरसातनि में और जेको सैलाब आयो त जेकी डेविस्टेशन थी हुई काफ़ी माण्हू बर्दाश्त करे वेंदा आहिनि वीचारो हारी जेको आहे